किशन दास। अज्ज बड़े हारे लोक इत्थै किट्ठे होए दे न, केह् बजह भला? बजह अपने दुख सुख सना दे। अच्छा, इत्थै बड़े हारे लोक किट्ठे होए दे, तुस दुख सुख सना दे। हां जी। रस्ता ऐ तुसें लोकें गी? रस्ता ऐ माड़ा मुट्टा ऐ। पानी ऐ? पानी टैंक लग्गे दे न। टैंक लग्गे दे न? लग्गे दे। जेह्ड़े देश दे प्रधानमंत्री गरीब लोकें आस्तै कलोनियां देआ दे न, क्या जिन्ने इत्थै लोक आए दे न, सारे बीपीएल च गै न? क्या तुसें कलोनियां बगैरा थ्होइयां? कलोनियां गांदे भेजे दे न, नांऽ भेजे दे न। भेजे दे न। केइयें लोकें थ्होइयां बी हैन। पैंशनां लग्गी दियां इत्थै भला जेह्ड़े 60 साल उप्पर न? पैंशनां नेईं लग्गी दियां जी, असें नेईं लग्गी ते अस केह् गलाचै? तुसें नेईं लग्गी ऐ? नेईं लग्गी। ते जेह्ड़ी एह् ग्राम सभा कीती इत्थै, तुसें पैंशनां नेईं लग्गियां, ते जेह्ड़ियां ग्राम सभा करा ने इत्थै, तुस एह् सनाने निं? 63 साल। सोशल फारेस्ट ओह् आए दे इत्थै भला? वेलफेयर आह्ले आए दे? वेलफेयर आह्ले नेईं। सद्दे निं तुसें इत्थै? सद्दे नेईं आए। अच्छा, तुसें, कोई गल्ल, उं'दी गल्ल बी करने आं। अच्छा, पेंशन बी लगदी। अच्छा, लाडली बेटी जेह्की छोटी छोटियां बच्चियां होंदियां। पटवारी निं बनाई दिंदा, केह् बनांदे ओह्, ओह् निं मनदा। ओह् निं मनदा। नेईं मनदा। केह् गलांदा? चलो, केह् गलांदे? ओह् गलांदा, ओह् भरी ओड़दा, खबरै किन्ना, 72,000 चाहिदा ते ओह् भरी ओड़दे कोई 1.5 लक्ख। ते ओह् नेईं। तुसें किन्ना चिर होई गेआ इस ग्रां बिच रौंह्दे? 63 साल होई गे। 63 साल होई गे। कोई मसला अपने। चलो, ठीक ऐ। अच्छा, होर बी चाचू। अच्छा, इक गल्ल रेही। हां जी। बोलो, बोलो। ओह् आया ते पीएचई आह्ले, हां। ओह् जेह्के नलके लग्गने न हून, हां। ओह् गलांदे असें त्रै फार्मैटियां देओ पूरियां करियै। इक राशन कार्ड दी नकल, हां। राशन कार्ड दी कापी, हां। इक आधार कार्ड दी, इक होर केह् दस्सेआ? Phone number. ओह् ते लेना उ'नें। अच्छा, होर साढ़े ओह् निं ऐ, राशन कार्ड निं ऐ, इक जागत ओह् कीते दा बक्खरा। बिल्कुल, बिल्कुल। उन्नी नलका लाना बक्खरा। नुहाड़े शा, होर राशन कार्ड ही निं ऐ ते उसी बक्खरा कि'यां ओह् ऐ? राशन कार्ड तुसें बनाने आस्तै एप्लीकेशन उत्थै दित्ती भला टीएसओ दफ्तर? मनदे ही निं ओह्। मनदे ही निं। कुसै दस्सी निं सलाह की असें। अजें तगर तुसें कुसै सलाह निं दस्सी? पुच्छेआ, ग्राम सभा बिच तुस आए दे हे, इत्थै सरपंच बी आए दे हे, पंच बी आए दे हे, डिपार्टमेंट दा बी कोई बंदा आए दा, टीएसओ दफ्तर दा आए दा कोई इत्थै बंदा? नेईं आए दे। ते फ्ही चाचू, दो डिपार्टमेंट दे असें पुच्छेआ ते दो डिपार्टमेंट दे बंदे निं इत्थै आए दे। ते ओह् ग्राम सभा, ओह् सरपंच साहब दा गै आखदे कोलों पुच्छना असें। अगली बारी आपूं सताङन ओह्, उं'दे बारे च बी ओह् करै दे प्रोग्राम। कोई गल्ल निं चाचू, बड़ा अच्छा लग्गेआ थुआढ़े कन्नै गल्ल करियै। होर बी चाचू होर मौजूद न। चाचू, तुस केह् गलाना चांह्दे? चलो, सरपंच साहब हुंदे कन्नै गल्ल करने वाला। सरपंच साहब, जनता बड़ा सोची समझियै वोट पांदी ऐ, कि पंच गी बी पांदी ऐ, कि सरपंच गी बी, हर नेता गी पांदी ऐ। और हर म्हीने बाद ग्राम सभा होंदी ऐ, कि इस गल्ला होंदी ऐ ग्राम सभा कि जिस बेल्लै कोई मीटिंग होंदी, ग्राम सभा होंदी, अपने वार्ड दे मैंबर होंदे, अपने वार्ड दियां समस्यां रखदे सरपंच अग्गें। जिस बेल्लै ग्राम सभा होंदी तां डिपार्टमेंट दा, हर डिपार्टमेंट दा कम्म होंदा कि इत्थै आइयै हाजरी देनी सरपंच दे अग्गें। लेकिन दो डिपार्टमेंट दे बारे च असें पुच्छेआ, इत्थै नेईं आए, केह् गलाना चांह्दे ओ इस पर? सब तों पैह्लें में थुआढ़ा सैर न्यूज़, इंडिया सैर न्यूज़ दा और शिव टाइम दा बहुत बहुत धन्यवाद करना कि तुस इत्थै आए। बड़ी बड्डी समस्या, में थुआढ़ा एह्दे डिपार्टमेंट दी गल्ल आंदी, गल्ल करगा। डिपार्टमेंट, गौरमेंट ने तो आर्डर कड्ढी दित्ता कि 21-22 डिपार्टमेंट जेह्ड़े पंचायत गी हैंड ओवर कीते दे न, लेकिन तुसें अज्ज दिक्खी गै लेआ, इत्थै रजिस्टर उप्पर इं'दी अटैंडेंस लग्गी दी ऐ। और एह्दे कोला पिच्छे जो बी होआ, मैंने कल बी आखेआ हा भी अस कुसै गी बख्शगे नेईं, चाहे ओह् किसे बी डिपार्टमेंट दा होग। में जेह्ड़े इत्थै नेईं आए अज्ज दी डेट च, में हून बीडीओ साहब कन्नै बी गल्ल कीती ऐ, अस इक नोट लिखगे, उं'दे खलाफ डी साहब गी कापी भेजगे और इं'दे खलाफ जेह्ड़ी सख्त कानूनी कार्रवाई होग। कोई कुसै बख्श निं जाग, क्योंकि ग्राम सभा दा मतलब ऐ कि ग्रां च मीटिंग होनी चाहिदी। ग्राम सभा दा मतलब इ'नेंगी सारें समझ होनी चाहिदी कि गौरमेंट दी पालिसी ऐ कि ग्रां दे लोकें गी अवेयर कीता जा, ताकि हर स्कीम दे बारे च जेह्ड़ा लोकें गी पता लग्गे। जि'यां कि अज्ज मतियां सारियां स्कीमां जेह्ड़ियां इत्थै शायद कुछ डिपार्टमेंट होने जि'नें इ'नेंगी नेईं पता हा, लेकिन ओह् में इ'नेंगी दस्सियां कि कुसै डिपार्टमेंट दी एह् स्कीम ऐ, फर्ज बनदा डिपार्टमेंट दा, अगर उं'दे कोल बंदे हैन नेईं हैन तां बी जवाब देन, जां ते फिर लोकें गी बेवकूफ ना बनान। जि'यां उ'नें राशन कार्ड दी गल्ल कीती, उं'दे चार पुत्तर न, इक राशन कार्ड ऐ। हून जल मिशन जेह्ड़ी स्कीम बनी दी ऐ, ओह् सारे लोकें गी पता होना चाहिदा, 13/10/2013 दी स्कीम ऐ, 22 च ओह् कंप्लीट होनी ही, लेकिन गौरमेंट दी नाकामी दी बजह कन्नै 23 च ओह् स्टार्ट करा दे न। लेकिन फिर बी चलो, देर होई दुरुस्त होई। अस चाह्न्ने भी उ'नें लोकें गी फायदा होऐ। 2011 दे बाद च कोई सेंसस नहीं होई। 2011 च जेह्ड़ा बेसलाइन सर्वे होंदा, उस सर्वे च पापुलेशन दिखदे भी किन्नी ऐ पंचायत दी, और उस तरीके कन्नै होर बी जेह्ड़े मते सारे कम्म होंदे, उस सर्वे च गै कंप्लीट होंदे। लेकिन 2011 दे तुस 23 तक दिक्खी लैओ, अज्ज दिन तक इ'नें कोई बी सर्वे जेह्ड़ा नेईं करवाया। एह् केह् गलाना चांह्दे सर, इक 40,000 रपेआ सोर्स ऑफ इनकम, जेह्ड़ा बंदा घर 40,000 रपेआ तनखाह् बी लैंदा और बीपीएल राशन बी लैंदा, उस उप्पर केह् गलाना चांह्दे? दिक्खो, ओह् ते गलत ऐ। में जहां बीपीएल दी गल्ल आंदी ऐ ना, ते में पिछले दिनें टीएसओ साहब कन्नै गल्ल कीती कि तुस हाईलाइट करो इस मसले गी। में बड़ी बारी मीडिया दे माध्यम कन्नै लोकें गी समझाया बी ऐ, डिपार्टमेंट गी बी समझाया ऐ कि लोकें दे राशन कार्ड बनाओ, लेकिन गौरमेंट एह्दे उप्पर कोई बी ध्यान निं दिंदी। सिर्फ तुस दिक्खा 'रदे, हर पासै दिक्खी लैओ, झूठे वायदे ते झूठे, खोखलियां गल्लां न। पंचायत गी बेवकूफ बना दे, सरपंच ते पंच बनाए दे न बेवकूफ। ग्राम सभा च जेह्ड़े साढ़े रिलेटेड मसले होंदे, छोटे छोटे मसले होंदे, जि'यां कुसै दा बिजली दा बिल 500 जां 1000 रपेआ आवा 'रदा, ओह्दे बेचारे दे दो बल्ब लग्गे दे, गरीब आदमी ऐ, ओह्दे उप्पर अस चलो इ'नेंगी आखने आं। में एडब्ल्यू साहब कन्नै बी गल्ल कीती ही कि कम से कम ओह् दिक्खी लैओ। अजकल 5 वाट दा बल्ब चला दा, सारे लोकें गी में इक अपील करगा कि जेह्ड़े एलईडी बल्ब न, उ'ऐ यूज़ करने। ऐ ना होऐ कि कुसै दे घर 100 वाट दा बल्ब लग्गे दा, ते उसी लोड बी उस्सै स्हाब दा पौना ऐ। हां, जेह्ड़े कुछ लोक जेह्ड़े चंगे लोक न, जां मतलब कि थोह्ड़े पैसे देने दे काबल न, उं'दे गी तुस उस्सै स्हाबै दा बिल पाओ, लेकिन गरीबें गी भलेआं गै नेईं ना मारो। तुस कुसै बी स्कीम च दिक्खी लैओ, लोकें गी ओह्दा फायदा नेईं होआ दा। इ'नें कंडीशनां ही उन्नियां रक्खी दित्ती दियां तां कि लोक उन्ने तक पुज्जने निं। पैह्ली गल्ल ते आनलाइन तुस इक नकल आस्तै दिक्खो, नार्मल बी 300-400 रपेऽ इक नकल आस्तै लगदा। लाडली बेटी स्कीम ऐ नी, उस आखदे लाडली बेटी स्कीम आस्तै नकल चाहिदी ऐ, ओह्दे आस्तै 72,000 इनकम चाहिदी ऐ। ओह् लोक आखदे पटवारी इनकम निं पांदा, ते फ्ही कि'यां बननी लाडली बेटी? पटवारी दी बी में गलती उन्नी ज्यादा नेईं मनगा, गौरमेंट ने गाइडलाइन ही उप्पर दा उ'ऐ दी कड्ढी दी ऐ कि तुसें एह् चीज दी फैमिली मैंबर गी ऐड कुछ चीजां ऐसियां बी हैन, कुसै दी इनकम 50,000 पाई ओड़दे ओ, कुसै दी पाई ओड़नी 80,000, ओह् किन्नी नाकामी ऐ गौरमेंट दी। उप्पर तहसीलदार साहब गी में एह् चीज आखगा कि ओह् कम से कम एह्दे उप्पर इ'नेंगी पुच्छन, पटवारियें दी मीटिंग लैन। और में चाहगा कि अगली ग्राम सभा च पटवारी बी औग, और में चाहगा कि नायब तहसीलदार बी थुआढ़े बिच आवै, और अस इक चिट्ठी लिखगे पंचायत दी तरफा, अस अपने लैटर पैड उप्पर बनाइयै भेजगे, एडिशनल डीसी और डीसी गी कापी करगे, जेह्ड़े तुसें पंचायत गी डिपार्टमेंट तुस भेजदे ओ, चाहे ओह् फ्रंटलाइन वर्कर न, में ते आखगा कि उं'दा कम्म ही निं ऐ। में हून बी शायद इक फारेस्ट दे बंदे गी आखेआ कि तुसें गी स्कीमें दे बारे च पता निं, अपने फारेस्टर गी भेजो, रेंजर गी भेजो, और स्कीम जेह्ड़ी पंचायत चा लेओ, ओह् भेजी ओड़ने। जि'नेंगी पता दा कक्ख निं ऐ, ते उ'नें लोकें गी केह् अवेयर करना? ऑलरेडी इत्थै इक दो डिपार्टमेंट नेईं आए दे अगली ग्राम सभा च, ओह् डिपार्टमेंट आङन, तुसी आखदे नायब तहसीलदार चाहिदा, आङन। में तुसेंगी क्लियर आखना चाह्न्नां, अस चिट्ठी लिखगे, लोकें गी दसगे। ते थुआढ़ी चिट्ठी दा कोई असर होना? असर होना, अगर नेईं होग ते इं'दे खिलाफ कानूनी कार्रवाई ते है ना। अस विजिलेंस देगे, कार्रवाई करगे, गौरमेंट उप्पर बी धरना प्रदर्शन करगे, क्या निं होना? अगर स्कीमां हैन ते उ'नेंगी फालो करो, लोकें गी फायदा देओ, अगर नेईं हैन ते बंद करो, फ्ही लोकें बेवकूफ कैं बनाना? मतलब मनदे इस चीज गी कि में बिल्कुल, लोकें कन्नै धोखाधड़ी होआ दी, साफ क्लियर अस सामनै आखने, में हर बारी बोलना, अज्ज बी बोलगा, कल बी बोलना। एह् धोखाधड़ी खत्म कि'यां होनी? दिक्खो ना, फिर जिसलै प्यो गै बिगड़दा होऐ ते पुत्तरै किन्ना तुसी आखदे डिपार्टमेंट ग्राम सभा च निं आंदे, एह् धोखाधड़ी खत्म होनी लोकें कन्नै? में तुसें इक्कै गल्ल सनाई ओड़ी, फिर जिसलै बब्ब बी बिगड़दा, पुत्तरें किन्नी अकल होनी ऐ। जिसलै उप्पर दा ही सारे, उप्पर तक ही सारे थल्ले तक बिगड़दे, इत्थै सिर्फ दो चीजें दी राजनीति ऐ। में तुसें सनाना चाह्न्नां कि अस कोई पॉलिटिशियन निं करदे, पॉलिटिक्स निं ऐ। मेरे लोकें तुस पुच्छी सकदे, में कम्म करना, में डेली दौड़े दा होन्ना, और इ'नें सारें गी पता ऐ कि जिन्ना हारा मेरे कोला होई सकदा, में होई सकदा अपने कद कोला बी बद्ध करा ना। तुस गलाने कि अज्ज में कम्म करना, जनता कन्नै असें गल्ल कीती, केइयें दा राशन कार्ड निं बनदा, केइयें घर पानी निं ऐ, फिर सर कम्म करा ने। जित्थै तक पानी दी गल्ल ऐ, ओह् इ'नें लोकें गी बी पता, प्रोजेक्ट शुरू कीते दा, पैह्ली गल्ल। दूई चीज ऐ, इ'नें हर साल पुच्छो टैंकर दी सप्लाई, में पंचायत फंड चा पैसे रक्खे दे होंदे, ओह् पानी देआ दे, कच्चा बी में ट्रालियां भेजना। इक दिन बी उं'दे कन्नै शायद लड़ाई होई गेई होऐ। हां, एह् चीज में एडब्ल्यू साहब गी जरूर आखगा, ते जेह्ड़े तुसें टैंकर सप्लाई आह्ले बंदे रक्खे दे न, ओह् इक नंबर दे गंदे और चोर न। में तुसेंगी साफ आखना, ऐसा निं होऐ कि एह्दे बिच डिपार्टमेंट बी फसै, क्योंकि जित्थै त्रै फेरे लग्गा 'रदे, ओह् छे लखा दे। ओह् चीज में निं चलन देनी। एह्दे कोला पिच्छें इ'नें जिन्ना बी कीता, पैह्लें बी स्कूटरें मोटरसाइकलें दे नंबर लगदे हे ते लोकें गी पानी पलांदे हे, ते हून निं लग्गन देने ओह्। अगर इं'दा पैसा मेरा निं, पैसा ते में दित्ता, लेकिन पैसा कु'दा? जनता दा। लोकां टैक्स दित्ते दा, लोकें दा पैसा, और लोकें च ही लग्गना चाहिदा। अस गलत करगे, असें पुच्छना। में साफ आखना, एह् ग्राम सभा किहदे आस्तै? सोआल दे जवाब। अगर कुसै कन्नै गलत होआ दा, ओह् दस्सो। जि'यां उन्हां ने बेचारे दे पैसे थुआढ़े सामनै डिटेल कढाई दित्ती, 6 म्हीने दा लारे लाए दा, इत्थै त्रै त्रै मीटिंगां बी करियै, डीडीसी बी आए, खाली ताड़ियां बजाइयां, लोकें बेवकूफ बनाइयै चली गे। लेकिन एह् निं कीता भी इक डीडीसी इक फोन करदा हा तां बी मसला हल होंदा हा। थुआढ़े सामनै डिटेल कढाई, कुसै दे अकाउंट च पैसे गेदे, दूए दे बंदे दे गेदे ना। पर एह् चीजां निं करनियां, लोकें गी सिर्फ उलझाना, भड़काना, कम्म निं करना। मिगी दस्सेआ इक बी अचीवमेंट साढ़ा कोई बी बंदा दस्सी दा भी अगर उच्चा पिंड पंचायत च कुछ दित्ते दा अज्ज दिन तक दा। लेकिन अस फिर बी अपने तरीके कन्नै डिपार्टमेंट कन्नै मिलियै जिन्ना बी मेरे शा प्रयास होंदा में करै ना। जहां में तुसें पानी दी सनाई कि पानी दा प्रोजेक्ट इ'नें लोकें गी पता, मेन रेजिंग पाइप मेरी पवा दी ऐ, थोह्ड़े दिनें च ओह् कंप्लीट होई जंदी। इत्थै 20,000 गैलन दा जेह्ड़ा असें रिजर्वायर बना दा, ओह् लगभग कंप्लीट होई गेआ, ओह्दी स्लैब पौनी ऐ। ओह्दे बाद च इक अस 10,000 दा उप्पर बी बनाने आं, जेह्दे कन्नै साढ़ा चुबारा, आह्ला त्रप्पड़ा, ओह् शायद अस कल जां परसूं सर्वे करचै। में जेई साहब गी आखेआ, उ'नें टाइम निं ऐ, क्योंकि इक जेई ऐ बेचारा, 20-25 पंचायतां न। तो जेह्ड़े थल्ले लैवल दे अफसर न, ओह् आन, अस उसी गी दिखचै कि साढ़े जेह्ड़े 15 जां 20 घर न, ओह् कि'यां कवर होई सकन। ओह्दे कन्नै इत्थै अस 10,000 दा इक होर बनाना। फिर इक मेरे कोल 10,000 दा होर बचदा, जेह्ड़ा असें DPR च रक्खे दा, उसी बी अस दिक्खा ने आं कि साढ़ा इक ST बस्ती छुहारा ऐ, ओह् किस तरीके कन्नै कंप्लीट होंदा। बड्डू च दो में जेह्ड़े शुरू कराई दित्ते दे न, ओह् इक 20,000 गैलन दा बना दा, इक 10,000 गैलन दा। ओह्दे कन्नै गै असें स्कीम गी थोह्ड़ा चेंज कीता, क्योंकि पानी थोह्ड़ा घट्ट आया, उसदी बजह कन्नै इक फिल्टर प्लांट बी रक्खेआ। जिन्ना हारा साढ़ा अपना कद ऐ, अस उन्ना गै करी सकने, ना कि फालतू डीसी दियां पावरां में तां निं बरती सकदा, ओह् डीसी ने ही बरतनियां न। पर अपना जिन्ना तक प्रयास होग, लोकें दा बेहतरी आस्तै ही करै ने आं, कोई बुरी नेईं। सर, आखिरी क्वेश्चन ऐ, थ्री टायर सिस्टम, 4 साल होई गे पंचायतै बने दे, 4 सालें बिच किन्नी बारी इस पंचायत दे बिच डीडीसी पुज्जे, किन्नी बारी इत्थै बीडीसी पुज्जे? तुस ते चलो सरपंच न, दो जेह्के बीडीसी, डीडीसी किन्नी बारी पुज्जे? थ्री टायर सिस्टम दी गल्ल करना नी तुस। असें जनता कन्नै बी गल्ल करनी ऐ। थ्री टायर सिस्टम तां इ'यां चलदा, ओह् सारे लोकें गी पता। ना लब्भा दूआ टायर ते ना लब्भा त्रीया। ओह् पंचायत गी बी पता ते लोकें गी बी पता। अगर लभदे तां मैंबर सरपैंच ही लभदे न। जित्थै तक डीडीसी दी गल्ल ऐ तां उ'नें दो ही सबक सिक्खे दे न। उ'नें सिर्फ जाना ते लोकें गी भड़काना, कुसै 2000 रपेआ दित्ता ते उं'दे कोला बुलाई लैना, "बोल, बोल, तूं मेरी बेइज्जती होआ दी।" मतलब, एह् राजनीति ऐ, कम्मै दी गल्ल निं ऐ, डेवलपमेंट दी गल्ल निं ऐ। अज्ज अगर 75 लक्ख रपेआ नुहाड़े श औंदा, 23 लक्ख मेरे श औंदा, मेरे शा 23 लक्ख दा स्हाब पुच्छन, में दिन्ना। 75 लक्ख दा पुच्छो, 75 कुत्थै जंदा, कुत्थै लग्गेआ? थुआढ़े सामनै 45 लक्ख रपेआ सिद्धा सिद्धा इक इक बिल्डिंग बनी, ओह् बी अपने घरै। तुसें लैटर, में पिछले दिनें बी मीडिया दे माध्यम कन्नै आखेआ हा। पर जनता ने फिर बी वोट उ'नेंगी गै पाया ना। में उ'ऐ चीज तुसेंगी सनान लगा ना, अगर जनता बी तानाशाही ते गुंडागर्दी कोई जिन्ना मर्जी करी लै, जेह्ड़ा G20 गी I20 लिखी सकदा, ओह् लोकें दा विकास किन्ना करी सकदा? ओह् तां तुसें बी दिक्खेआ ना, G20 गी I20 लिखना, तो फिर विकास किन्ना होना? इत्थै कोई डीडीसी निं, कोई बीडीसी निं अज्ज दिन तक लब्भेआ। लोकें पुच्छी लैओ, 1 रपेआ कुसै निं दित्ता। ओह् सिर्फ अपने उत्थै लाखड़ी लग्गै करदे न, उत्थै गै बलैकटां होआ दियां, उत्थै सारा किश ऐ। केह् लगदा कि जेल्लै अगली बारी ग्राम सभा होग तां उत्थै थ्री टायर सिस्टम, सरपंच, डीडीसी, बीडीसी, क्या ग्राम सभा बिच पुज्जी सकदे उत्थै भला? उ'नें पुज्जना कुत्थै? उं'दी हिम्मत ही निं ऐ लोकें देना केह्, दस्सना केह् ऐ। पिट्ठी पिच्छें गल्लां करनियां, मूंहै रेह् ना करी सकदे, सामनै आइयै करन, बौह्न मेरे नै डिबेट करन। तुसें केह् कीता जनता आस्तै, केह् दित्ता लोकें गी? ओह् ऐसा कुछ निं होना। चलो, शुक्रिया सरपंच साहब। हून दिक्खने आह्ली एह् गल्ल ऐ कि डीडीसी, बीडीसी क्या अगली बारी ग्राम सभा होंदी ऐ तां ओह्दे बिच पुजदे जां नेईं पुजदे न, जनता कन्नै बी गल्ल करने आं। किन्नी बारी इत्थै three tier system, DDC, BDC और सरपंच इक्को मंच उप्पर बैठदे लब्भे? लब्भे अज्ज तक तुसें भला? असें अज्ज तक सुखने बिच बी निं दिक्खे। असें सर अज्ज तक सुखने बिच बी निं दिक्खे। जिस बेल्लै वोट लैने होन, उस बेल्लै साढ़े बीडीसी बी I जंदे, डीडीसी बी I जंदे, होर शतानी चरखे उं'दे कन्नै केई तरह दे चली पौंदे। तरह तरह दे इंजैक्शन लाने आह्ले, कोई बेहोशी आह्ले, कोई होर ज्यादा जोश लैने आह्ले, इ'यै दे टीके लाने आह्ले, केई शतानी चरखे उ'नें होर तारां जोड़ी दियां होंदियां। ते जगह जगह जाओ, इस जाल गी जैसे तंदुआ होंदा इक, उन्न अपना इक जाल होंदा बछाए दा। उस तार कन्नै जेह्ड़ा बंदा छ्होई जा, ओह् तंदुआ उसी खिच्ची दिंदा। ओह् तंदुए न इत्थै। सर, अगर कुसै बंदे अगर जाल बिछा दा, हां जी। अगर असेंगी पता कि जाल बिछे दा अग्गें, असें उस जाल च फसना की सी? दिक्खो, मेरी गल्ल सुनो, साढ़े लोक बेचारे अनपढ़ लोक न, जि'नें इन्नी जानकारी नेईं ऐ, ऐसे मूर्ख लोक जेह्ड़े, इ'नें आइयै बेवकूफ बनाई जंदे। अगर इन्ने शतान होन तां उस जाल दे बिच नेईं फसदे। इन्ने शतान होन तां उस जाल दे बिच नेईं फसदे। जिस तरीके कन्नै अज्ज एह् लोक बोला करदे, "में महाराज जल मिशन स्कीम आई गेई, असें नलके चाहिदे न।" औंदे आखदे, "महाराज असें इत्थै उद्घाटन करी दित्ता, लोको असें खु'ल्ला पैसा सैंटर च आवा दा, खु'ल्लियां स्कीमां आवा दियां।" ओह् दस्सो, ओह् स्कीमां कुत्थुआं पास करानियां न असें? अज्ज एह् लोक बोला दे, "महाराज साढ़े कोल राशन कार्ड निं ऐ, मेरा जागत अलग रैंह्दा, मेरा पुत्तर अलग रैंह्दा।" पुत्तर ब्याह् ओड़े। अज्ज कोह्का जमाना जेह्ड़ा जे प्यो पुत्तर किट्ठे रैंह्दे न? जनानियां बी बक्ख होआ दियां, खसमै हा, ते प्यो पुत्तर किट्ठे रैंह्दे न। अज्ज ओह् वक्त आई गेआ। फिर आखदे जी, "लाडली बेटी दी फाइल भरो।" लाडली बेटी दियां फाइलां में कोई 50 बारी इ'नें लोकें लेइयै गेआ। उत्थें जंदे, इनकम भरी ओड़दे, पटवारी उप्पर बी प्रैशर ऐ, सैंटर चा स्कीम आई गेई, उप्परा सच्च झूठ गलाई ओड़दे। ते मार इक वोट बैंक बनाए दा, होर कक्ख निं ऐ एह्दे बिच। राजनीति एह् ऐ, वोट बैंक ऐ, होर कक्ख निं ऐ एह्दे बिच। पटवारी बी मजबूर ऐ। कुछ लोक में ऐसे दिक्खे जेह्ड़े जे उत्थै नौकरियां करियै गेदे, में उत्थै बैठे दा, इक मुंडे लेई गेआ में कन्नै, उन्न पैंट कोट, पैंट कमीज पाई दी, हून कच्छा लाइयै ते उन्न नंगे बचैरै जाना निं आया हा। उसी आखन लगा, "न्हाड़ी बड़ी तगड़ी पर्सनैलिटी ऐ।" महां, "जनाब, बोरियां बाह्ने जंदे ते उत्थां रेह्ड़िया उप्परा 50-100 रपेऽ दी पैंट कमीज खरीददे ते घरै हून नंगै होरा औना इ'नें। हून नंगै कि'यां औना?" उ'नें मिगी जवाब दित्ता, "नुहाड़ी पर्सनैलिटी बड़ी तगड़ी ऐ।" अच्छा, फ्ही तां नुहाड़े थल्लै उप्परै दिक्खेआ उ'नें, ते चाबी नुहाड़े हत्थै मोटरसैकलै दी। मोटरसैकलै दी चाबी हत्थै, नुहाड़ा नांऽ गड्डी ऐ, गड्डी नेईं ऐ जी। में उसी जवाब दित्ता, महां, "जनाब, पैंचें सरपैंचें उप्पर बी जां चौकीदारें ते लंबरदारें दी बी रपोर्ट पानी चाहिदी। एह् किस सीने खड़ेरे दे कुत्ते भौंकने आस्तै तुसें? एह् सरकार बेवकूफ ऐ जेह्ड़ी इं'दे उप्पर करोड़ां रपेऽ खर्च करदी।" उ'नें मिगी जवाब दित्ता, "कोई गल्ल निं, तुस फाइल इत्थै रक्खी आओ ते कल में एह्दा कोई ना कोई हर विचार करगा।" ओह् अज्ज तक फाइल ही निं लब्भी। ओह् ही लोक आइयै इत्थै बेवकूफ बनाई जंदे। ओह् महाराज, सब किश होआ दा, ओह् सैंटर चा मोदी साह्ब देआ 'रदे न, मोदी साह्ब देआ 'रदे न। ओह् मोदी देआ 'रदा की ऐ भाई? तुसें असें दस्सो स्हेई। लोकें बेवकूफ लादा बनाना ऐ। स्कूल दियां राशन ते देआ दे नी। महाराज, मेरी गल्ल सुनो। 2 रपेऽ किलो, 3 रपेऽ किलो। ओह् जनाब, मेरी गल्ल सुनो। अज्ज दी डेट च असें अपने सेलमैन ने, में सवेरै फोन कीता, "सेलमैन जी, तुसें इत्थै औना।" चलो, कुछ कदर उ'नें कोई मजबूरी बनी जी, परेशानी बी बनी सकदी इंसान गी, नेईं आई सके। उ'नें मेरे कन्नै कुछ दिन पैह्लें गल्लबात होई मेरी, 17 क्वांटल राशन घट्ट ऐ, 17 क्वांटल राशन घट्ट ऐ। TSO साह्ब गी फोन कीता इत्थुआं सरपंच साह्ब ने, में सरपंच होरें पुच्छेआ, उ'नें अग्गुआं जवाब दित्ता बे 7 क्वांटल राशन घट्ट ऐ। वो मैंने बताया, नायब साहब को भी बताया। दस्सो, जिस बेल्लै 7 क्वांटल, ओह् TSO आखेआ दा जेह्ड़ा देआ 'रदा, ओह् आखदा 7 क्वांटल घट्ट ऐ। जिन्न अग्गें बंटवारा करना, ओह् आखदा 17 क्वांटल घट्ट ऐ। सच्च कोह्दी मिस ऐ अस? जनता गी थ्होआ दा निं, जनता गी अगर राशन नेईं थ्होंदा, जनता गी अगर राशन नेईं थ्होंदा ते जनता ने ते बोलना कि साढ़ा राशन TSO खाई गेआ जां साढ़ा राशन डीलर खाई गेआ। जनाब, अजें राशन थ्होना, लड़ाई ते हून पौनी ऐ। अच्छा, राशन हाली थ्होना अजें। अजें राशन थ्होना, असें मैसेज पैह्लें आई गेआ कि भाई इन्ना राशन घट्ट ऐ, असें लोकें गी केह् जवाब देना, एह् लोकें भड़कना ही ऐ। फिर असें TSO साह्ब गी पुच्छेआ, क्योंकि होई सकदा ज्यादा गल्लें बिच आदमियें चेता बी निं रैंह्दा। महां, "महाराज, एह् APL घट्ट ऐ जां BPL घट्ट ऐ?" उ'नें गलाया, "नेईं, BPL आह्ले घट्ट ऐ।" भाई, इ'नें हून BPL घट्ट ऐ, इ'नें माल फ्री दा खाद्धा, कोई गल्ल निं, हून घटी जा तां। फ्ही हून आस्ता आस्ता इ'यां असें डोज घटानी ऐ। यकदम घटागे तां आदमी होऐ यकदम ढेई सकदा। आस्ता आस्ता असें फ्ही उस्सै स्हाबै दी डोज घटानी ऐ। एह् सरकार दी बड़ी अच्छी होऐ पालसी ऐ, बहुत अच्छा होऐ कम्म काज होआ दे। क्या भाई, इ'नें लोकें गी अस गलाने राशन कार्ड बनाओ, मैंबर सरपंच मरजे मरजे साढ़े राशन कार्ड निं बनांदे। अग्गें जन्ने TSO च, ओह् गलांदा सैंटर दी स्कीम ऐ, अजें साढ़े कोल कोई एह्दा मैसेज ही निं ऐ। अस जाचै कुत्थै? सुनाई कुत्थै अग्गें साढ़ी? कोई सुनाई निं ऐ। एह् सब झूठे दखावे न, झूठ, झूठ ते झूठ, होर कक्ख निं ऐ इं'दे च। शुक्रिया। Thank you sir.